तो वेलकम टू भोजपुरी ब्लॉग। तो चला आवत देखावत तनी भलुनी धाम के छठ वाला नज़ारा। तो हई देखा घटिया पे कितना भीड़ लागल बा और पोखरा में लाइट भी दिखाई देत बा। पोखरा में लाइट ना, साइड साइड से जौन लाइट लागल बा वो दिखाई देता। और पब्लिक के भीड़ जौन बा एकदम समझ जा कि लाखों के संख्या में भीड़ बढ़ल बा। यहाँ जौन बा कि छठ में इतना भीड़ लागेला कि मत पूछा कितना भीड़ लागेला। बहुत ज़्यादा लाखों के संख्या में यहाँ आदमी आवेले। कार्तिक और चैत्र के महीना में दोनों टाइम में भीड़ इतना लागेला कि अगर 5 बजे ए भीड़ में तो घूमल चाहबा तो गोड़ पैर कुचा जाई बबुआ। तो यही से घूमे के बाद तो थोड़ा देरी करके घूमिया। रात 11 से 12 बजे के आगे यही से यहाँ बहुत सारा भीड़ लागेला। मानल गइल बा कि यहाँ छठ करे वाला आदमी बहुत लाखों के संख्या में आवेले। और हकीकत बात बा कि आवेले। देखा पोखरा के नज़ारा हम तो हम लोग के देखावत तनी। चारों तरफ भीड़ ही भीड़ बा, चारों तरफ बढ़ती बाटे। तो ई रहल पोखरा के नज़ारा। और देखा बढ़ती लोग के भीड़ देखा कितना भीड़ लागल बा, कैसे आदमी बैठल बड़े। देखा बेचाए वाला हर चीज़ भी बेचाता। कहीं कहीं लोग खड़ा बाटे, कहीं लोग घूमत आटे, कहीं आदमी बैठ के अपन आपस में बात करत आटे। तो देखा चला आगे बढ़त जातनी, आगे देखा तनी कि का होता है। अगर कबो यहाँ आवे के होई तब पता बता देतनी। अगर मोहनिया से आवतड़ा तो मोहनिया से आई जी है पूरा दिनारा। और दिनारा से एगो पड़ेला सरना मोड़, वहाँ से भलुनी धाम के डायरेक्ट रोड बा। अगर आवतड़ा आरा से तो आ जी है मलियाबाग से 2 रास्ता बा। एगो बाटे विक्रम से नटवार होके भलुनी धाम, एगो बाटे मलियाबाग से सरना गुंसेज होके भलुनी धाम। अगर सासाराम से आवतड़ा तो ओहू बगल 2 रास्ता बा, या तो नटवार आ जी है और नहीं तो दिनारा से गाड़ी पकड़ी है सरना, और नटवार से गाड़ी पकड़ी है बडिया मोड़ यानी भलुनी धाम मोड़ बोलेला। तो वहाँ से आ जाइए। और छठ करे के भैया अगला सीजन में जेकरा मन करता तो वो भलुनी धाम में आके एक बार देख लेवे कि छठ के यहाँ के नज़ारा कैसन होला। मतलब नज़ारा यहाँ इतना अद्भुत होला कि मत पूछा कितना अद्भुत होला। देखे में एकदम मस्त लागी, फिल्म के शूटिंग जैसन लागी। चारों ओर भी बड़ा बक्का लागा रही। तो ये देखो फाइनली हम पहुँच गए बनी एगो पंडाल के पास। और यहाँ ढेर सारा पुलिस भी लोग खड़ा बा सुरक्षा में। यहाँ कोनो प्रकार के कभी भी दिक्कत ना होला। और देखा कमेटी लागल बा, हर चीज़ के व्यवस्था एकरा में मिली। तहरा के दूध मिली, बच्चन के पियावे खातिर दातून मिली, हर चीज़ जौन भी दवा भी मिली, जौन भी सामान खोजबा यहाँ कमेटी के पास उपलब्ध बा। तब भैया जे रतिया में घूमे आइल बा वो तो घूमबे न करी, भलुनी धाम के नज़ारा जौन देखे के बा। तो ई देखा कमेटी से हम कुछ आगे और दिखा रहल बानी। आगे चलो तनी, थोड़ा सा मेला लागल बा। हम रात के 11 बजे शूट कैले बनी, थोड़ा सा मतलब भीड़ कम हो गई बा। ओकरे बाद हम शूट कैले बनी। भीड़वा में तब पूरा जगह ना रहे शूट करे के, यही से हम रतिये में थोड़ा शूट कर देनी। तो उन लोग के देखावे खातिर कि भलुनी धाम के देखा भीड़ कितना बहुत ज़बरदस्त। यहाँ देखा चाट छोला वाला के दुकान सब लागल बाटे। और हम धीरे आगे बढ़त रही। देखा 2 भाई लोग ठीक बा। तो आगे भी बढ़त नहीं और दिखावत रहम। हाँ तो बबुआ भीड़ तो बा, लेकिन बहुत ज़्यादा भीड़ बाटे। अब देखो थोड़ा सा हम साफ में आईनी है जहाँ लाइट बा। और ये देखो कुछ दुकान भी लागल बाटे। धीरे हम आगे बढ़े की कोशिश करतनी कि तोहर लोग के और कुछ दिखाई एकरा बारे में। जौन भलुनी धाम के जौन भीड़ भड़ाका बाटे, थोड़ा वीडियो लंबा हो जाई पर देखे के हर चीज़ मिली। तो देखा जैसे ही देखा ई रहल दुकान। और यहाँ सिंघड़ा पकौड़ी के भी व्यवस्था लागल बा। सब जेकरा जौन मन बा वो किन खाताटे और एंजॉय करता मेला के। तो बबुआ छठ करे अइबा तो मेला भी हो जाई, दर्शन भी हो जाई भलुनी भवानी माई के। यहाँ बाटे भलुनी भवानी माई के मंदिर, उनकरे नाम से
छठ होला। और पोखरा पीछे देखले हो कितना बड़ा पोखरा रहे। इ पोखरा में सालों भर पानी रहेला। आके यहाँ इ देखा हमार मास्टर साहब यहाँ खड़ा बड़े अपन कमिटी लगा के। आगे देखा दरोगा जी बैठल बड़े और कुछ लोग पंडाल में बैठल बा। इ दूसरा कमिटी हटे। तो इ देखा मास्टर साहब कुछ आदमी से बतियावत तरे। आगे भी हम देखावत तनी का नज़ारा बाटे। तो इ देखा फाइनली हम जा तनी मंदिर के तरफ। छोटा सा ऊपर में दिखाई देत हई मंदिर के लोगो। मंदिर जौन बा थोड़ा हमरा से दूर बाटे, यही से हम रास्ता में चलत तनी और तो उन लोग के मंदिर के नज़ारा भी देखाइम। तब वीडियो में बना रहिए ऐसा ही। तब बबुआ चलत तनी धीरे धीरे। देखा भीड़ तब घटे वाला बाना। हम रात के 11 बजे शूट करत तनी, फिर भी भीड़ जौन बाकी एकदम तेजिए में लागल बाटे। देखा इ भीड़, देखा इ भीड़ इ त कम बा। इ त साइड सीन से हम मंदिर के बैक द्वार से जातनी। अगर मंदिर के आगे से जइबा बबुआ तो लाइन बहुत ज़्यादा लागल बाटे। वहाँ पैरवा ना कुचा जाई, इ बचा के चलिए। जूता पहनले होखिए तब वहीं चलिए ए भीड़ में, नहीं तो कुचा जाई बबुआ। तो आगे धीरे धीरे हम बढ़त तनी। वीडियो थोड़ा लंबा हो गइल बा पर देखावत तनी। इ देखा फार्चून के सामान भी लागल बाटे। औरत भी यहाँ आराम से खरीदारी कर सकेली। चूड़ी भी बाटे, हर चीज़ बाटे। इ देखा दुकान वाला भैया अपन काम करतड़े। का हो भैया, काम करते रह ऐसे ही। हाँ तो बेचत रह ऐसे ही और आवत रहे ग्राहक तो अइबे करिए भैया। काहे से कि जौन दुकान लागल बाटे सबके कुछ ना कुछ। इ देखा बैक द्वार, हम मंदिर के बैक द्वार है। यहाँ से मंदिर के बैक द्वार से एंट्री कइल जाला मंदिर में जाए खातिर। इ देखा इ रहल ओने से हम जेने आवत रही। कुछ भैया लोग हाथ हिलावत रहे वीडियो में। और इ देखा हम मंदिर में एंट्री कर चुकल बानी। देखा मंदिरों के जगह नइखे बचल। बाप रे बाप, मतलब इतना सारा भीड़ लागल बा कि ओने तक घाट पे हम देखेबे कइनी ह। यहाँ मंदिरों पर जगह नइखे बचल। तो बबुआ इ रहल भलुनी धाम के छठ पूजा वाला दिन। यहाँ ऐसे ही भीड़ लागेला। जब भी छठ होला ऐसे ही भीड़ लागेला। पहले तो मेला लागत रहे, मेला थोड़ा कम हो गइल बा पब्लिक के नाम एक वजह से ही। देखो भैया लोग है और सब ठीक है। हाँ तो भैया लोग मुस्कुराते रहे और हाय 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 हाथ भी हिलैले। वीडियो में हमारा चलाता धन्यवाद। आई देखा मंदिर लौके लागल। इ रहल माई के मंदिर। आगे ढाबा लागल बा। एकरा पहले ढाबा ना लागल रहे बट अभी ढाबा लाग गइल बाटे। सब कुछ व्यवस्था टाइट बाटे। काहे से कि जब भी नवरात्रि में और कुछ कोनो भी मतलब पर्व में भीड़ भड़ाका होला तो यहाँ जौन बा कि श्रद्धालु लोग के धूप लागत रहे। एकरे वजह से यहाँ ढाबा लागल बा। नहीं तो पूरा खुला रहे, पूरा खुला दिखैती। पर अभी ढाबा लागल बा। इ देखा बर्ती सब बाई जौन मंदिर में जाए खातिर कटघरा में लाइन लागल बड़ी। अभी कटघरा से जइहन लोगिन मंदिर में दर्शन कर। देखा बहुत सारा भीड़ इतना बा कि मतलब मत पूछ। घाट से लेकर मंदिर तक अब बहुत लोग इधर उधर जातो बा। एक बाद में मंदिर में दर्शन हुई। दर्शन हमरा तो जाए के ना मिली बट हम दूरे से देखा दे हम भैया लोग कि मंदिर के नज़ारा देखा। अगर आवे के हुई तो कोनो पर्व तीज में मत है, नहीं तो मंदिर में ऐसे आसानी से जगह ना मिली जाए के। आवा फुर्सता दिन में कहियो अच्छा सा दिन देख के आवा, वो दिन आवा मंदिर में आराम से पूजा पाठ कर। नहीं तो भीड़ भड़ाका में अइबा तो भैया थोड़ा सा तो परेशानी झेले के बरी का हो। बाबा लोग बैठल बने इ देखा ही करा के। तो देखा ऐसे धीरे धीरे आदमी बहुत कुछ लोग पहचान के भी आदमी मिला तटे और बात करते जाता। तो हम भैया वीडियो बनावत तनी, पहचान वाला आदमी तो मिलते रही। देखा इ रहल मंदिर के लौकता गेट। वहाँ देखा कितना एगो वहाँ प्रशासन भी खड़ा बड़े। काहे से कि देखा एने सिपाही भी खड़ा बड़े, लेडीज सिपाही। इ सब पब्लिक के मंदिर से सुरक्षा मतलब लागल बाटे। पास करा के दर्शन करके इ देखा कितना भीड़, बहुत लाइन, बाप रे बहुत लाइन लागल बा बहुत।
बहुत इतना लाइन लागल बा कि मतलब बहरी तक लाइन लागल बा। इ त कटघरा के ह, आगे भी देखबा तो बहरी बहुत लाइन लागल बा। और यहाँ एगो औरी जौन दरोगा मैम बाड़ी उहो अपन ड्यूटी में तैनात बाड़ी। यहाँ मतलब कि पुलिस के व्यवस्था जब भी भीड़ भड़ाका लागेला यहाँ एकदम टाइट रहेला। तो यहाँ कोनो बात के डरे के जरूरत नहीं के। फैमिली के साथे आवा, परिवार के साथे आवा, माई के दर्शन करके जा, एकदम बढ़िया से नज़ारा देख के जा। भलुनी भवानी के बहुत बढ़िया नज़ारा लागेला भाई लोग। यहाँ एक बार आके देखिया, एक बार आईबा तो खुद पता चल जाई। इ देख पत्रकार भी जातड़े, लेकिन हम अपन पत्रकारिता करतनी। इ हमार हटे छोटा सा ब्लॉग हटे। इ ब्लॉग में हम थोड़ा सा लंबा कर देले बानी ऐसे कि तुम लोग के हर चीज़ मतलब कि बा जौन देखे के मिलो, हर चीज़ मिलो। यहाँ देखा इ इनार है, लेकिन यहाँ आदमी बैठा रहे। अब देखा हम बहरी निकल चुकल बानी। इ देखा बहरी के नज़ारा है। इ मंदिर के जौन आगे बा बाहर वाला नज़ारा, यहाँ के नज़ारा है। देखा इतना ना नज़ारा मतलब कि अच्छा देखे में लागत। आप भीड़ भड़ाका बहुत एने ओने हम आवाज़ बंद कर देले बनी ताकि कॉपीराइट ना आई ऐसे, नहीं तो बहुत डीजे बाजा बहुत बाजता बहुत। यहाँ एक बार आवा ना, एक बार आके देखबा तो इ देखा परचूनी दुकान भैया लगैले बड़े और प्रसादी के भी कहो भैया लोग मुस्कुरा तड़े। लागता कि बहुत ज़्यादा बिक्री हो गई बा, बहुत ज़्यादा बिचाइल बटे, यही से मुस्कुरा तड़े भैया। चलो आगे बढ़े तनी। तो आगे इ देखा फाइनली हम एगो कमेटी के पास पहुँचल बानी जहाँ हर चीज़ के व्यवस्था बा। यहाँ नारियल भी बाटे और यहाँ हर चीज़ मिली, दातून भी मिली, दूध भी मिली, हर चीज़ मिली यहाँ। तो यहाँ अइला के मतलब समझ जा कि कोनो चीज़ के अगर घटल बढ़ल होके तो कोनो कमेटी से ले सकेला। तो भैया फाइनली माइक लेके अपन अथी करत रहे, अनाउंसिंग करत रहे और जनता के सुरक्षा में लागल बड़े। तो फाइनली ऐसे ही वीडियो के देखत रह, आगे हम और कुछ दिखावे वाला बानी। तो इ जहाँ भीड़ लागल बा इ मंदिर हटे जटाहा बाबा के मंदिर बोलेला, यानी ए मंदिर में गणिनाथ जी के मंदिर बाटे। और यहाँ भी जगह बाचल नइखे, यहाँ भी बरती लोग अपन डेरा जमा के बैठल बाड़े। जेकरा जहे जगह मिलल बा उहे बैठल बा और छठ व्रत के आनंद लेता। तो भैया अगर कोनो दिन में आवे के होई तो आवा एकदम मज़ा से। कोनो परब में अइबा तो परब में तो थोड़ा भीड़ भड़ाका रही, मगर कोनो परब वाला दिन में ना अइबा तो आराम से माई के दर्शन हो जाई। और आराम से यहाँ बहुत दिन में देखबा तो बहुत सारा बंदर देखे के मिली असन। यहाँ मशहूर है भलुनी धाम के बंदर। यहाँ अइबा तो बहुत सारा तोरा बंदर देखे के मिली। तो बंदर के कुछ खाए पिए ला ले लिया, चना ले लिया और चावल ले लिया, या लचदाना ले लिया, या पापड़ ले लिया, या कुछ भी ले लिया जोना से बंदर के कुछ पेट भर जाए। जौन भी श्रद्धालु आवेले कुछ ना कुछ यहाँ लेके आवेले और बंदर उनके खिलावेले। काहे से कि यहाँ बंदर जौन बा 4 से 5 हज़ार के लमसम में बाटे। यहाँ बहुत सारा अभी काम होके जा रहा बा, सरकार द्वारा जौन बाटे काम बहुत बढ़ता आगे तेजी से। पोखरा के सारा घाट भी बन चुकल बा, कुछ घाट बाकी बाटे। और एकरा बाद में लाइट वाइट के भी व्यवस्था लागल बाटे, जौन की विधायक जी हमनी के अभी देले बाड़े लाइट। और इ देखा कमेटी में सबके सम्मानित कइल जाता। और 2 कमेटी देखनी है, ओकरा में पहले ही हो गए रहे, लेकिन ये तीसरा कमेटी है, एकरा में सम्मानित कइल जाता बहुत आदमी के, जे आदमी अपन परिचय वाला बाटे। और इ रहल जटाहा बाबा मंदिर के जौन माइक में बोलत रहे वो पुजारी। तो यह पुजारी बाड़े, यहाँ एनी टाइम रहेले हमेशा। अगर आवे के होई भलुनी धाम में तो भैया जौन पता बतैनी है बीच में वो पता बढ़िया से देख लिया और आ जाइए, कोनो दिक्कत नहीं के। तो भलुनी धाम में भैया सब तोहनी लोग के हमेशा खातिर स्वागत।